जोहार मध्य प्रदेश, राम राम, सेवा जोहार। मोर सगा जनजाति बहिनी भाई मन ला स्वागत जोहार करत हौं। तमारो स्वागत करूं। तमुम सम किकम छो, मालथन आप सबान से मिलिन बड़ी खुशी हुई रैली ह। आप सबान थन फिर से राम राम। मध्य प्रदेश के राज्यपाल श्री मंगू भाई पटेल जी, जेन मन अपन सगरा जिंदगी आदिवासी मन के कल्याण खातिर खपा देन, वो मन जिंदगी भर आदिवासी मन के जिंदगी खातिर सामाजिक संगठन के रूप म, सरकार म मंत्री के रूप म, एक समर्पित आदिवासी सेवक के रूप म रहिन। अउ मोला गरब हे कि मध्य प्रदेश के पहिली आदिवासी राज्यपाल होए के सम्मान श्री मंगू भाई पटेल के खाता म जाथे। मंच म विराजे मध्य प्रदेश के मुख्यमंत्री श्रीमान शिवराज सिंह चौहान जी, केंद्रीय मंत्रिमंडल म मोर सहयोगी नरेंद्र सिंह तोमर जी, ज्योतिरादित्य सिंधिया जी, वीरेंद्र कुमार जी, प्रहलाद पटेल जी, फग्गन सिंह कुलस्ते जी, एल मुरुगन जी, मध्य प्रदेश सरकार के मंत्रीगण, संसद के मोर सहयोगी सांसद, विधायकगण अउ मध्य प्रदेश के कोना कोना ले हम जम्मो मन ला आशीर्वाद दे बर आए जनजातीय समाज के मोर भाई अउ बहिनी हो, आप जम्मो मन ला भगवान बिरसा मुंडा के जन्मदिन के गाड़ा गाड़ा शुभकामना। आज के दिन जम्मो देश खातिर, जम्मो जनजातीय समाज खातिर बहुते बड़का दिन हे। आज भारत अपन पहिली जनजातीय गौरव दिवस मनावत हे। आजादी के बाद देश म पहिली घांव अतका बड़का पैमाना म जम्मो देश के जनजातीय समाज के कला, संस्कृति, स्वतंत्रता आंदोलन अउ राष्ट्र निर्माण म उनखर योगदान ल गौरव के संग सुरता करे जात हे, उन मन ल सम्मान दिए जात हे। आजादी के अमृत महोत्सव म ये नवा संकल्प खातिर मैं जम्मो देश ल गाड़ा गाड़ा बधाई देवत हौं। मैं आज मध्य प्रदेश के जनजातीय समाज के आभार घलो व्यक्त करत हौं। पाछू बहुत अक बछर म सरलग हमन ल आप मन के मया अउ विश्वास मिले हे। ये मया हर पल अउ मजबूत होवत जात हे। आप मन के इही मया हमन ल आप मन के सेवा खातिर दिन रात एक करे के ऊर्जा देथे। संगवारी हो, इही सेवा भाव के चलत आज आदिवासी समाज खातिर शिवराज जी के सरकार ह कइयो बड़का योजना मन के शुभारंभ करे हे। अउ आज कार्यक्रम के शुरू म मोर आदिवासी जनजातीय समूह के जम्मो लोगन मन आने-आने मंच म गीत के संग, धूम के संग अपन भावना प्रकट करत हें। मैं वो गीत मन ल समझे के प्रयास करेंव, काहे कि मोर ये अनुभव रहे हे कि जिंदगी के एक महत्वपूर्ण कालखंड मैं आदिवासी मन के बीच म बिताए हंव अउ मैं देखे हंव कि उनकर हर बात म कोनो न कोनो तत्व ज्ञान होथे। जिंदगी के उद्देश्य आदिवासी मन अपन नाच गान में, अपन गीत म, अपन परंपरा म बड़ सुग्घर प्रस्तुत करथें। अउ इही पाय के आज के ये गीत डहार मोर धियान जाना स्वाभाविक हे। अउ जब मैं गीत के शब्द मन ल बारीकी ले देखेंव, त मैं गीत ल दोहरा नइ सकंव। फेर आप मन जेन कहेव, शायद देश भर के लोगन मन ल आपके एक-एक शब्द जिनगी जिए के कारण, जिनगी जिए के इच्छा, जिनगी जिए के कारण बड़ सुघरई ले प्रस्तुत करथे। आप मन अपन नाच अउ गीत द्वारा आज प्रस्तुत करेव, शरीर चार दिन के हे, अंत म माटी म मिल जाही। खवई पियई खूब करिस, भगवान के नाम ल भुला गिस। देखव, ये आदिवासी मन हमन ल का कहत हें जी? सिरतोन म वो मन शिक्षित हें अउ हमन ल अभी सीखना बाकी हे। आघू कहिथें, मौज मस्ती म उमिर पहा देइस, जिनगी सफल नइ करिस, अपन जिनगी म लड़ई झगड़ा खूबे करिस, घर म उत्पात घलो खूबे करिस। जब अंत समय आइस, त मन म पछताना व्यर्थ हे। धरती, खेत, खलिहान कोनो के नइ हे। देखव, आदिवासी मन मोला का समझावत हें। धरती, खेत, खलिहान कोनो के नइ हे। अपन मन म गुमान करना व्यर्थ हे। ये धन दौलत कोनो काम के नइ हे। एला इहें छोड़ के जाना हे। आप मन देखव, ये संगीत म, ये नाच म जेन शब्द कहे गे हे, वो जिनगी के उत्तम तत्व ज्ञान, जंगल म जिनगी बिताए वाला मोर आदिवासी भाई बहिनी मन आत्मसात करे हें। एखर ले बड़का ताकत कोनो देश के का हो सकत हे? एखर ले बड़का विरासत कोनो देश के का हो सकत हे? एखर ले बड़का देश के पूंजी का हो सकत हे? संगवारी हो, इही सेवा भाव ले आज आदिवासी समाज खातिर शिवराज जी के सरकार ह कइयों बड़का योजना मन के शुभारंभ करे हे। राशन आपके ग्राम योजना हो या मध्य प्रदेश सिकल सेल मिशन हो, ये दूनों कार्यक्रम आदिवासी समाज म स्वास्थ्य अउ पोषण ला अच्छा बनाए म महती भूमिका निभाही। मोला एखर घलो संतोष हे कि प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के अंतर्गत मुफत राशन मिले ले कोरोना काल म गरीब आदिवासी परिवार मन ला बड़का मदद मिले रहिस। अब जब गांव म आपके घर के नजीक सस्ता राशन पहुंचही, त आप मन के समय बांचही अउ अतिरिक्त खर्चा ले घलो मुक्ति मिलही। आयुष्मान भारत योजना ले अनेक बीमारी के मुफत इलाज आदिवासी समाज ल मिलत हे, देश के गरीब मन ल मिलत हे। मोला खुशी हे कि मध्य प्रदेश म जनजातीय परिवार मन म तेजी ले मुफत टीकाकरण घलो होवत हे। दुनिया के पढ़े लिखे देश मन म घलो टीकाकरण ल लेके सवालिया निशान लगाए के खबर आवत हे। फेर मोर आदिवासी भाई बहिनी मन टीकाकरण के महत्तम ल समझे हें, स्वीकारे घलो हें अउ देश ल बचाए म अपन भूमिका प्रस्तुत करत हें। एखर ले बड़का समझदारी का होही? 100 बछर के अतका बड़का महामारी ले सगरा दुनिया लड़त हे। सबले बड़का महामारी ले निपटे खातिर जनजातीय समाज के जम्मो संगवारी मन के टीकाकरण खातिर आघू बढ़ के आना सिरतोन म अपन आप म गौरवपूर्ण घटना हे। पढ़े लिखे शहर के रहइया लोगन मन बर ये आदिवासी भाई मन ले बहुत कुछ सीखे जइसे हे। संगवारी हो, आज इहां भोपाल आए के पहिली मोला रांची म भगवान बिरसा मुंडा स्वतंत्रता सेनानी संग्रहालय के लोकार्पण करे के सुभाग मिलिस। आजादी के लड़ई म जनजातीय नायक नायिका मन के वीर गाथा देश के आघू म लाना, ओखर ले नवा पीढ़ी ल परिचित कराना हमर कर्तव्य हे। गुलामी के कालखंड म विदेशी शासन के विरुद्ध खासी गारो आंदोलन, मिजो आंदोलन, कोल आंदोलन समेत कइयों संग्राम होइस। गोंड़ महारानी वीर दुर्गावती के शौर्य हो या रानी कमलापति के बलिदान, देश एला भुला नइ सकय। वीर महाराणा प्रताप के संघर्ष के कल्पना बहादुर भील मन के बिना नइ करे जा सकय, जेन मन कंधा ले कंधा मिला के राणा प्रताप के संग लड़ई के मैदान म अपन आप के बलि चढ़ा देन। हम जम्मो मन इनखर ऋणी हन। हम ये ऋण कभू नइ चुका सकन। फेर अपन ये विरासत ल संजो के, ओला सही स्थान दे के अपन दायित्व खचित निभा सकत हन। भाई अउ बहिनी हो, आज जब मैं आप मन ले अपन विरासत संजोए के बात करत हंव, त देश के प्रसिद्ध इतिहासकार शिव साहिर बाबा साहेब पुरंदरे जी मन के घलो सुरता करहूं। आजे बिहनिया पता चलिस कि वो हमन ला छोड़ के चल दे हें। उनखर निधन हो गे हे। पद्म विभूषण बाबा साहेब पुरंदरे जी ह छत्रपति शिवाजी महाराज के जिंदगी ल, उनकर इतिहास ल सामान्य मनखे तक पहुंचाए म जेन योगदान करे हें, वो अमूल्य हें। इहां के सरकार ह वो मन ल कालिदास पुरस्कार घलो दे रहिस। छत्रपति शिवाजी महाराज के जेन आदर्श मन ल बाबा साहेब पुरंदरे जी मन देश के आघू म रखिन, वो आदर्श हमन ल सरलग प्रेरणा देवत रही। मैं बाबा साहेब पुरंदरे जी मन ल अपन भावभीनी श्रद्धांजलि देवत हंव। संगवारी हो, आज जब हम राष्ट्रीय मंच ले राष्ट्र निर्माण म जनजातीय समाज के योगदान के चर्चा करत हन, त कुछ लोगन मन ल चिटिक हैरानी होवत हे। अइसे लोगन मन ल विश्वासे नइ होवय कि जनजातीय समाज के भारत के संस्कृति ल मजबूत करे म कतका बड़का योगदान रहे हे। एखर कारण हे कि जनजातीय समाज के योगदान के बारे म या तो देश ल बताए नइ गे हे, अंधियार म रखे के भरपूर प्रयास करे गे हे, अउ अगर बताए भी गे हे, तब बहुते सीमित दायरा म जानकारी दे गे हे। अइसे ये पाय के होइस, काहे कि आजादी के बाद कइयों दशक तक जेन मन देश के सरकार चलाए हें, उन मन अपन स्वार्थ भरे राजनीति ल प्राथमिकता देइन। देश के आबादी के करीबन 10 प्रतिशत होए के बावजूद कइयों दशक तक जनजातीय समाज ल, उनखर संस्कृति, उनखर सामर्थ्य ल पूरा नकार दे गइस। आदिवासी मन के दुख, तकलीफ, लइका मन के शिक्षा, आदिवासी मन के स्वास्थ्य, वो लोगन मन बर कोनो मायने नइ रखंय। संगवारी हो, भारत के सांस्कृतिक जात्रा म जनजातीय समाज के अटूट योगदान रहे हे। आपे मन बतावव, जनजातीय समाज के योगदान बिना का प्रभु राम के जिंदगी म सफलता के कल्पना करे जा सकत हे? खचित नइ। बनवासी मन के संग पहाए बखत ह एक राजकुमार ल मर्यादा पुरुषोत्तम बनाए म अहम योगदान देइस। बनवास के वो कालखंड म प्रभु राम ह बनवासी समाज के परंपरा, रीति रिवाज, रहन सहन के तरीका, जिंदगी के हर पहलू ले प्रेरणा पाए रहिन। संगवारी हो, आदिवासी समाज ल उचित महत्व नइ देके, प्राथमिकता नइ देके पाछू के सरकार ह जेन अपराध करे हे, ओखर ऊपर सरलग बोलना जरूरी हे। हर मंच म चर्चा होना जरूरी हे। जब कइयों दशक पाछू मैं गुजरात म अपन सार्वजनिक जीवन के शुरुआत करेंव, तभे ले मैं देखत आए हंव कि कइसे देश म कुछ राजनीतिक दल मन सुख सुविधा अउ विकास के हर संसाधन ले आदिवासी समाज ल वंचित रखिस। अभाव बनाए रखत चुनाव के बखत इही अभाव मन के पूर्ति के नाव म बार-बार वोट मांगे गइस, सत्ता पाए गइस, फेर जनजातीय समुदाय खातिर जेन करना रहिस, जतका करना रहिस अउ जब करना रहिस, ये कम पड़ गइस। नइ कर पाइन, असहाय छोड़ देइन समाज ल। गुजरात के मुख्यमंत्री बने के बाद मैं उहां जनजातीय समाज के स्थिति बदले खातिर कइयों अभियान शुरू करे रहेंव। जब देश ह मोला 2014 म अपन सेवा के मौका देइस, त मैं जनजातीय समुदाय के हित मन ल अपन सर्वोच्च प्राथमिकता म रखेंव। भाई अउ बहिनी हो, आज सही मायने म आदिवासी समाज के हर संगवारी ल देश के विकास म उचित हिस्सादारी अउ भागीदारी दिए जात हे। आज चाहे गरीब के घर हो, शौचालय हो, मुफत बिजली अउ गैस कनेक्शन हो, स्कूल हो, सड़क हो, मुफत इलाज हो, ये सब्बो कुछ जेन गति ले देश के आने हिस्सा म होवत हे, उही गति ले आदिवासी क्षेत्र म घलो होवत हे। बाकी देश के किसान मन के बैंक खाता म अगर हजारों करोड़ रुपया सोझ पहुंचत हे, त आदिवासी क्षेत्र के किसान मन ला घलो उही बखत म मिलत हे। आज अगर देश के कइयों करोड़ परिवार ल शुद्ध पीए के पानी पाइप ले घर-घर पहुंचाए जात हे, त इही इच्छा शक्ति के संग ओतकेच गति ले आदिवासी परिवार मन तक घलो पहुंचाए के काम तेज गति ले चलत हे। वरना अतका बछर तक जनजातीय क्षेत्र के बहिनी बेटी मन ल पानी खातिर कतका परेशान होना पड़त रहिस। मोर ले जादा आप मन एला भली भांति जानथव। मोला खुशी हे कि जल जीवन मिशन म मध्य प्रदेश के ग्रामीण इलाका म 30 लाख परिवार मन ल अब नल ले जल मिलना चालू हो गे हे। अउ येमे घलो जादातर हमर आदिवासी इलाका के हें। संगवारी हो, जनजातीय विकास के बारे म बात करत एक बात अउ कहे जाथे। कहे जात रहिस, जनजातीय क्षेत्र भौगोलिक रूप ले बहुत कठिन होथे। कहे जात रहिस कि उहां सुविधा पहुंचाना मुश्किल होथे। ये बहाना काम नइ करे के बहाना रहिस। इही बहाना करके जनजातीय समाज म सुविधा मन ल कभू प्राथमिकता नइ दे गइस। वो मन ल अपन भाग्य ऊपर छोड़ दे गइस। संगवारी हो, अइसने राजनीति, अइसने सोच के कारण आदिवासी बाहुल्य जिला मन विकास के बुनियादी सुविधा ले घलो रीता रहि गे हें। अब कहाँ इनखर विकास के कोशिश होना रहिस, फेर ये जिला मन ऊपर पिछड़ा होए के टैग लग गिस। भाई अउ बहिनी हो, कोनो राज्य, कोनो जिला, कोनो मनखे, कोनो समाज विकास के दौड़ म पछुआना नइ चाहय। हर मनखे, हर समाज आकांक्षी होथे, उनखर सपना होथे। कइयों बछर वंचित रखे इनखर ये सपना, इनखर आकांक्षा ला उड़ान दे के प्रयास हमर सरकार के प्राथमिकता हे। आपके आशीर्वाद ले आज 100 ले जादा जिला म विकास के आकांक्षा पूरा करे जात हे। आज जतका कल्याणकारी योजना केंद्र सरकार बनावत हे, ओमे आदिवासी समाज बाहुल्य आकांक्षी जिला मन ल प्राथमिकता दे जात हे। आकांक्षी जिला या फिर अइसे जिला जिहां अस्पताल के अभाव हे, उहां 150 ले जादा मेडिकल कॉलेज स्वीकृत करे जा चुके हे। संगवारी हो, देश के जनजातीय क्षेत्र संसाधन के रूप म, संपदा के मामला म हमेशा समृद्ध रहे हे। फेर जेन मन पहिली सरकार म रहिन, वो मन ये क्षेत्र के दोहन के नीति ऊपर चलिन। हम ये क्षेत्र के सामर्थ्य के सही उपयोग के नीति म चलत हन। आज जेन जिला ले प्राकृतिक संपदा राष्ट्र के विकास खातिर निकलथे, ओखर एक हिस्सा वो जिला के विकास म लगाए जाथे। डिस्ट्रिक्ट मिनरल फंड के अंतर्गत राज्य मन ल करीबन 50,000 करोड़ रुपया मिले हे। आज आप मन के संपदा आपे मन के काम आवत हे, आपके लइका मन के काम आवत हे। अब खनन ले जुड़े नीति म हम अइसे बदलाव करे हन, जेखर ले जनजातीय क्षेत्र म रोजगार के व्यापक संभावना बने हे। भाई अउ बहिनी हो, आजादी के ये अमृत काल आत्मनिर्भर भारत के निर्माण के काल हे। भारत के आत्मनिर्भरता जनजातीय भागीदारी के बिना संभव नहीं हे। आप मन देखे होहू, अभी हाले म पद्म पुरस्कार दे गइस। जनजातीय समाज के संगवारी मन जब राष्ट्रपति भवन पहुंचिन, तब पांव में जूता घलो नइ रहिस। जम्मो दुनिया देख के दंग हो गिस, हैरान हो गइस। आदिवासी अउ ग्रामीण समाज म काम करइया ये मन देश के असली हीरो हें। इही मन हमर डायमंड हें, हीरा हें। भाई अउ बहिनी हो, जनजातीय समाज म प्रतिभा के कोनो कमी नइ हे। फेर दुर्भाग्य ले पाछू के सरकार म मौका दे खातिर जेन जरूरी राजनीतिक इच्छा शक्ति चाही, ये कुछु नइ रहिस, बहुते कम रहिस। सृजन आदिवासी परंपरा के हिस्सा हे। इहां आए के पहिली आदिवासी समाज के बहिनी मन द्वारा करे निर्माण कार्य ल देख के सिरतोन म मोर मन आनंदित होथे। ये उंगली मन म इनखर पास का ताकत हे। सृजन आदिवासी परंपरा के हिस्सा हे, फेर आदिवासी सृजन ल बाजार ले नइ जोड़े गइस। आप मन कल्पना कर सकत हव, बांस के खेती जइसे नान्हे अउ सामान्य जिनिस ल कानून के मकड़ी जाला म फंसा के रखे गे रहिस। का हमर जनजातीय भाई बहिनी मन के ये अधिकार नइ रहिस कि वो मन बांस के खेती करके ओला बेच के कुछ पइसा कमा सकंय? हमन वन कानून म बदलाव करके ये सोच ल बदल देन। संगवारी हो, कइयों दशक ले जेन समाज ल अपन नान्हे नान्हे आवश्यकता के पूर्ति खातिर लंबा अगोरा कराए गिस, ओखर उपेक्षा करे गिस, अब ओला आत्मनिर्भर बनाए खातिर सरलग प्रयास करे जाथे। लकड़ी अउ पथरा के कलाकारी त आदिवासी समाज कइयों सदी ले करत हे, फेर अब उनखर बनाए उत्पाद मन ल नवा बाजार उपलब्ध कराए जावत हे। ट्राइफेड पोर्टल के माध्यम ले जनजातीय कलाकार मन के उत्पाद देश अउ दुनिया के बाजार म ऑनलाइन घलो बिकत हे। जेन मोटा अनाज कभू दूसरा नजर ले देखे जात रहिस, वो घलो आज भारत के ब्रांड बन गे हे। संगवारी हो, वन धन योजना हो, वनोपज ल एमएसपी के दायरा म लाना हो, या बहिनी मन के संगठन शक्ति ल नवा ऊर्जा देना हो, ये जनजातीय क्षेत्र म अभूतपूर्व अवसर पैदा करत हे। पाछू के सरकार मन खाली 8-10 वन उपज के एमएसपी देवत रहिस। आज हमर सरकार करीबन 90 वन उपज मन के एमएसपी देवत हे। कहाँ 9-10 अउ कहाँ 90। हमन 2500 ले जादा वन धन विकास केंद्र मन ल 37,000 ले जादा वन धन स्व सहायता समूह ले जोड़े हन। एखर ले आज करीबन 7.5 लाख संगवारी मन जुड़े हें। उन मन ल रोजगार अउ स्वरोजगार मिलत हे। हमर सरकार ह जंगल के जमीन ल लेके घलो पूरा संवेदनशीलता के संग कदम उठाए हे। राज्य म करीबन 20 लाख जमीन के पट्टा दे के हमन लाखों जनजातीय संगवारी मन के बहुते बड़का चिंता दूर करे हन। भाई अउ बहिनी हो, हमर सरकार आदिवासी युवा मन के शिक्षा अउ कौशल ऊपर घलो विशेष बल देवत हे। एकलव्य मॉडल आवासीय विद्यालय आज जनजातीय क्षेत्र म शिक्षा के नवा ज्योति जागृत करे हे। आज मोला इहां 50 एकलव्य मॉडल आवासीय विद्यालय के शिलान्यास के मौका मिले हे। हमर लक्ष्य जम्मो देश म अइसे करीबन 750 विद्यालय खोले के हे। एमा ले अनेकों एकलव्य विद्यालय पहिलेच चालू हो चुके हे। 7 बछर पाछू हर छात्र ऊपर सरकार करीबन 40,000 रुपया खर्चा करत रहिस, वो आज बढ़ के 1 लाख रुपया ले जादा हो चुके हे। एखर ले जनजातीय छात्र-छात्रा मन ल अउ जादा सुविधा मिलत हे। केंद्र सरकार हर बछर करीबन 30 लाख जनजातीय युवा मन ल छात्रवृत्ति घलो देवत हे। जनजातीय युवा मन ल उच्च शिक्षा अउ शोध ले जोड़े खातिर घलो अभूतपूर्व काम करे जात हे। आजादी के बाद जिहां खाली 18 ट्राइबल रिसर्च इंस्टीट्यूट बनिस, उहें खाली 7 बछर म नौ नवा संस्थान स्थापित हो चुके हे। संगवारी हो, जनजातीय समाज के लइका मन ल एक बहुते बड़का समस्या पढ़ाई के बखत भाखा के घलो होथे। अब नवा राष्ट्रीय शिक्षा नीति म स्थानीय भाखा म पढ़ाई ऊपर जादा जोर गे हे। एखर लाभ हमर जनजातीय समाज के लइका मन ल मिलना तय हे। भाई अउ बहिनी हो, जनजातीय समाज के प्रयास, सब्बो के प्रयास, आजादी के अमृत काल म जबर भारत के निर्माण के ऊर्जा हे। जनजातीय समाज के आत्मसम्मान, आत्मविश्वास, अधिकार खातिर हम दिन रात मेहनत करबो। आज जनजातीय गौरव दिवस म हम ये संकल्प ल फेर दोहरावत हन, अउ ये जनजातीय गौरव दिवस, जइसे हम गांधी जयंती मनाथन, जइसे हम सरदार पटेल जयंती मनाथन, जइसे हम बाबा साहेब अंबेडकर जयंती मनाथन, वइसने भगवान बिरसा मुंडा के 15 नवंबर के जयंती हर बछर जनजातीय गौरव दिवस के रूप म समूचा देश म मनाए जाही। एक घांव फेर आप जम्मो मन ल गाड़ा गाड़ा शुभकामना। मोर संग दोनों हाथ ऊपर करके पूरा ताकत ले बोलव, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। बहुत बहुत धन्यवाद।